यार मुझो कज़न हो उनके अञा ताईं उनके कातिलन के कंहिं गिरफ़्तार न कयो। पुलिस उन्हनि खे सपोर्ट करे रही आहे पूरी तरह सां। ऐं असां 5 तारीख़ ते हू क़तल थियो आहे। असां लाड़काणे प्रेस क्लब जे ॿाहिरि बि एहतिजाज कयो पर असांखे कोई बि रिस्पॉन्स न मिलियो हो। असां तंहिंजे करे हींअर हिते कराची में वरी आया हूँ। असां सां इंसाफ़ कयो वञे, असफन यार जे कातिल खे जल्द सां जल्द गिरफ़्तार कयो वञे। अगरि जे उनजे कातिल खे गिरफ़्तार न कयो वेंदो ईअं के नौजवान वरी क़तल थींदा रहंदा। हींअर हू आज़ाद थो घुमे, उनखे बेगुनाह क़तल कयो वियो आहे, उनखे गिरफ़्तार कयो वञे, असफन यार सां इंसाफ़ कयो वञे। मुंहिंजे पीउ जे कातिल 5 जनवरी ते मूंखे पीउ खे क़तल कयो वियो आहे। 6 जनवरी ते असां FIR कटराई आहे। अॼु ताईं कुझु न थियो आहे। इस्लामाबाद वेंदासीं, भूख हड़ताल कंदासीं, सभु कुझु कंदासीं जेसिताईं असां पप्पू शिमिर पकड़बो न असां सभु कुझु कंदासीं। असां इहो था चऊं असांखे इंसाफ़ खपे। पप्पू खे गिरफ़्तार कर, जेके उन सां आहिनि साथी पाना उन्हनि खे बि गिरफ़्तार कजो। पंहिंजो पुटु अथसि, साला अथसि, 2-3 अथसि न, उन्हनि खे गिरफ़्तार कयो। पुलिस बि अचे थी करे ई कुझु नथी, हली थी वञे। का दुश्मनी कोन हुई, कुझु बि कोन हुयो। इन जा जेके 2-3 भाइर हुया उन्हनि जी मिल्कियत हुई, उनजी भेण वटि। उन भेण मरे वीचारी कोन पई, कुराड़ी 80-90 साल जी। हुननि जो चवणु इहो त इहा मरे त असां मिल्कियत खणो। हाणे उहा मरे त असां मिल्कियत खणो न, उन में असांजो कहिड़ो? तव्हां ॻोल्ही हाणे उनखे मारियो आहे, तव्हां मिल्कियत खणो आहे। मुंहिंजे पुट जी त लालच कोन हुई न। कोई बि अचे कंहिंखां बि तव्हां पुछो, जेकॾहिं हिकिड़ो जुरेब, हिकिड़ो ज़मीन जो टुकुर, हिकिड़ो रुपयो बि असांखे उनजो ॾिनल हुजे त असां हाज़िर न, अलाह साईं असांखे बख़्शींदो ई कोन। ॿुधो बि का ॻाल्हि कोन्हे का, ॿियो कुझु हुजे त मां ॿुधायां न। बाक़ी कातिल पोयों खां सपोर्ट अथसि ऐं पुलिस असांखे कुझु बि न कयो आहे, कुझु बि न कयो आहे। पुलिस के पास गए हैं, सब जगहों पे गए हैं, लेकिन हमें इंसाफ नहीं मिला। एक माँ आज गोठ हाकिम डेपर से यहाँ कराची पे आई हैं और यहाँ पे एहतजाज कर रही हैं। तो हम चाहते हैं कि उस माँ को उसके बेटे का इंसाफ किया जाए। और ये छोटी सी मासूम सी बच्ची जो अपने बाप के लिए वहाँ से चल के यहाँ पर आई है, तो हमारी यहाँ के हुकूमत से अपील है कि यहाँ पे इन लोगों को, इस बच्चे का इंसाफ होना चाहिए।